सुनो जी, मेरे पे कोई गलती होगी? अगर मेरे पे कोई गलती होई हो तो मन्ने माफ कर दियो। गलती इंसान पे एक बार ही होया करे, बार बार नहीं। अर जो इंसान एक गलती ने बार बार करे, उसने गलती नहीं, उसने गुनाह कहा करे। गुनाह? इसा मन्ने के गुनाह कर दिया जी? अगर फेर भी मेरे पे कोई भूल लाग गई हो तो आप बता दो, मैं अपना पश्चाताप कर लूंगी। जब तन्ने पश्चाताप भी करना है ना, तो पहले अपने गुनाह याद कर। जब फेर भी तन्ने कोई तेरे गुनाह याद दुआवेगा, तो उसने तेरे ती सजा देने का पूरा पूरा हक होगा, और वो तेरे ती पश्चाताप करने का मौका भी नहीं देगा। स्याणा, मेरे भगवान भी आप हो और सजा देण आले भी आप और माफ करण आले भी आप हो। जो आपने मंजूर है, वो मन्ने मंजूर है। पर अगर मेरा थोड़ा सा भी हक है, तो मेरी गलती बता दो। किसे ने कुछ कही है के आप तै? कई बार गुनाह छुपाए छुपते कोनी, वे स्यामी आए जाया करें, जुकर आज। स्याणा, मन्ने इसा लागे है कि आपके मन में मेरे प्रति बात बाड़ी गई है, पर जब ती ना बताओगे तो सॉल्यूशन थोड़ी ना होगा। अर एक बात बताओ, आप खातर तो मैं अपना घर, परिवार, सब कुछ छोड़ के आई हूँ, और आप न्यू रूढ़ली व्यवहार रखोगे तो क्यूकर रहूंगी मैं इस घर में? मेरे मन में कोई बात कोनी बाड़ेगी है किसी ने भी। जो भी है वो मन्ने सारी बात का बेरा है। मैं सिर्फ तेरे खातर इतना कर सकूँ, इस घर में तन्ने पत्नी का दर्जा दे सकूँ सिर्फ। और मेरी लाइफ में बिना काम के एंट्री करने की कोशिश ना करिए बस। तो एक बार बता तो दो, बात के है? बता दी बस तेरे ती, अड़ तक याद रखिए। इनके के हो रहा, बेरा ही कोनी, ना तो कुछ बात बताते, मेरा तो कुछ समझ में ना आए। रोकण की कोशिश तो बहुत करी है, देखो। कित जाओ है? जा की थी, आड़े ही सूं। ओ, सोमी कित्थे? सोमी तो गया रूम में। हाँ? हाँ। के कहण लाग रही है तू? तू पागल हो रही है के? रोक कोन सके थी उसने? तमने के लगा है, मैंने रोकने की कोशिश ना करी होगी, जबरदस्ती करूं? जबरदस्ती करनी थी, जाण नहीं देना था भीतर वो। वा उसकी वाइफ है, या चीज भूलो मत। मेरे रोके तै किस तरह रुक सके है वो? अरे वा तो मन्ने बेरा उसकी वाइफ सै, लेकिन जो अपना काम सै वो तो करे। फोन किसका हो बीच में बार बार? ये मामा भी है ना, जिद की फोन करना रहे। हाँ मामा, आऊँ 10 मिनट में थारे कमरे में। मामा ने बाद में संभाल लियो, पहले इन चीजां का जुगाड़ करो। इन चीजां जुगाड़ तो तन्ने करना था, मैं तेरी जिम्मेवारी लगाई थी। अच्छा, इतनी टेंशन ही तो तम संभालते ना, कित घूमण लाग रहे हो बाहर? अरे मर्द माणस ना बाहर काम घणे हो जा हैं, ऊपर तो ब्याह का टाइम सै। अरे जिम्मेवारी तेरी थी, तन्ने हाथ खड़े कर दिए, इबे बात मेरे पे गेरण लाग रही है। स्याणा, मैं कोशिश करण लाग रही हूँ, और टेंशन ना करो, सोमी के दिमाग में इतनी बात तो मैं भर दी, क्योंकि लवै लागण में पहली 100 बार सोचेगो। चोखा, ये किमे जी में जी आया है, नहीं मैं तो डर गया था। क्यों, तन्ने बेरा इस बात का, जो राज आपां आज तक छुपांदे आए हैं ना, मैं नहीं चाहता कि उसकी किसी ने भनक लग जाए, और जब वह मिल गए ना, तो समझ जाइए, नाश हो जाएगा कति। जब तक मैं हूँ ना, इतना तो यो राज बेरो लागण कोन दूँ। काची गोली कोन खेली मैं भी, और दोनों मिले पाछा तो आपां तां बेरो ही है। अरे बेरा कोनी होता, अरे बेरा कोनी भाई, पड़ोस वाला कमरा में फूफा बैठा है, फोन पर किस तै बतलावे बेरा कोनी, न्यू कोनी कि चुप हो जावे। के हो गया तो, बूढ़ा माणस है, करता होगा किसी गेल बात। और जो यो राज और या घटना चाल रही है ना, इसने टाइम रहता संभाल लो। जो चीज हाथ तै निकलेगी ना, फिर बात समझ में ना आवेगी। सही कहो है, चिंता ना करे, कच्ची गोली मैं भी ना खेल राखी। जमीन आसमान एक हो सके हैं, फिर ये कदे एक नहीं होंगे। और मैं कोन चाहता कि वो दोनों एक होवां और अपना घर की नीलामी हो जावे। समझ गई? मैं तो समझ गई, पर या बात सोमी ने समझाओ ते, नहीं तो या बात एक बार हाथों निकल गई ना, तो फिर हाथ पे हाथ धर के माखी मारण जोगा भी कोनी बचांगा। पर उसने समझाणा कोनी भागवान, समझे कोनी गा, उसके रास्ते में रोड़ा मढ़ना पड़ेगा आप ही ने, जिब आप भी कामयाब हो सका। हाँ। कोई ना, थे भी कोशिश पूरी करो और मैं भी कोशिश पूरी करूंगी, देवां बात पे ताली। ठीक सै, कोई ना, निगाह तू ही राखिए, क्यों तू घर में ज्यादा रहोगी। कोई ना, टेंशन ना ल्यो। हाँ। और वो बन्नो ने भी इतनी भड़का दूंगी, इतनी भड़का दूंगी, खुद ही छोड़ के चल जाएगी ये ना। फिर ठीक सै। अरे छोड़ के ना जाओ, कोई दिक्कत ना है। फिर एक नहीं होनी चाहिए। जो राज इतने दिन दफन है ना, मैं नहीं चाहूँ हूँ वो दफन ही रहे। इसका इलाज मेडिकल पर भी है, समझ रहे हो मेरी बात ना? मन्नै किमे ना समझना, जो अपना हाथ में ना आपां करांगे, दूसरे का भरोसा कदे नहीं रह सकते। दूसरे कंधे पर बंदूक धर के चलावांगे ना, कदे भी खिसका सकै अगला। ठीक सै, इब जा, एक बार चेक करके आ एक बार। क्यों मैं जाऊंगा ना, मैं लागूं जेठ, ठीक कोनी। ए भाई, तू बहाने मार दी कोई। ठीक सै, और न्यू बता दे। हाँ। वो मामा ने लड्डू बांध रखे हैं कि उन खातर बार बार कहा था मामा। सारा का लाडू भी बांध दिया और सारा सामान तैयार है, ते ले जाओ। ठीक सै, मैं ले जाके दूंगा उनके पत्तल। आपका तो बढ़िया काम है। क्या हो गया? चाह चढ़वा दी बैठे हैं, और आके उरे लाग गे, ठंडी होण लाग रही है वा। अब तू मखा ये लगाणी थी भाई, चाहे तो ब्याह में आले धरे थे, न कर दूँ बड़ा सिर में। फिर लियावा, उरे लियावा, हूँ भी आई है चाल के। मैं तो बोलने आई थी, गरम करके देऊंगी इब। चल कोई ना, पी लेंगे। ले, ठीक हो गया इब, दोनों छोरे बराबर के हो गए हैं। और के, इब न्याल हो गए। जी दिल लाग रहा था उरे, नहीं अपनी बैठकड़ी में पड़े रहांगे। और के, दो दो बहू आ गई, न्यू अच्छा भी कोनी लागे आपका निन्ने जाना। हाँ, तो जी देश के ना संगवाण लाग रहे, अपने उरे ताश खेल ले जाया करूँ, आ जाएंगे दो चार और मेरे भर के उरे। और एक बात मेरे समझ में ना आई, वो फूफा बोलता बोलता चला गया, थमने मुंह उठा के नहीं देखा, के बात, इसी के बात होगी थी? अरे मेरे ते तो नाटे था, न्यू बोल्या मैं तड़के जाऊंगा, मन्ने न्यू बेरा हुआ आज ही जागा, तो मैं क्या न घेर में आऊँ था। अरे फिर तने बेरा बैठी उसका, वो थोड़ी बहुत ले ले है, न्यू मेरे रुक्का मारता होगा, ले धरी होगी, मार लूंगा दो पैग। कसूते आदमी है ये भी, बुढ़ापा इतना आ रहा है। वा बुआ बेचारी चली गई, न्यू कहती कहती कि छोड़ दे दारू ने, छोड़ दे, पर इस आदमी ने छोड़ी नहीं। अपना फिर भी रिश्तेदार सै भाई, फर्ज बने है कहने का। नुए तो मन दी कोन्या, मैं जागा बस मैं लड़ता जागा किसे ते। और वे छोरे फिर हमने कहते। और खामखा उलाहना दे यहाँ पे मतलब कि। और लुगाई तो न्यू कह रही थी, थारे तो बढ़िया बहू आ गई, इतना सारा लेके आई है, और सोहनी बहू आ रही है, मखा देखण जोगी है। तो ठीक सै, अपना बढ़िया है, दोनों भाई बराबर के हो गए, ना कोई सा कहण जोगा, हाँ, ना सुणन जोगा, बालकां में बालक मिलते आएंगे, और आपां ने के चाहिए था। किमे भी नहीं, सबकी तिल दी है, हैं? और हाँ, सही है, अपना मान अच्छा, सम्मान कोथली काथली सारे ही पहुंचा दी ना, किसी की रह तो नहीं गई है? ना, किसे की कोनी रही। काम में किसी की रह रही हो तो दे दिए, सान दे आऊंगा मैं, उन्हें कर दूंगा एक और न। मेरी ओर तो मैंने सबकी दे दी, किसे की ना भूली मैं। बस तो मन्ने भी सारे सुलझा रखे हैं, कर दिया सारे का हिसाब न की, ये मैं भी कई दिन आराम करूंगा। ठीक सै, निमट गया ब्याह अच्छी तरिया। और? इब आराम ही आराम करना है। मैं भी फ्री होगी, दो बहू आ गई, अपना आप संभालेंगी, मेरी जिम्मेदारी खत्म। तेरा तो क्या, इब पैंडा छूट गया, अपना पैंडा छुटाऊ सै, इन बहू ने संगवा लिए अच्छी हूँ कि मैं ना आंदा हो तो बेचारी ने बता दिए। न्यू तो बताऊंगी, हाँ। घर ते बाहर थोड़ी रहूंगी, इस घर में ही हूँ मैं इब्बे। बालक नया नया आवे सै ना दूसरी जगह, तो उसने उसमें रंजन में टाइम लग जाए। या तो है ही। हाँ। सारी बातां समझूं मैं। अच्छा, न्यू बताओ, हाँ। किमे बात हुई थी के उठे? ना, उठे तो इसी किमे बात ना हुई। हाँ, वो कपिल था, वो थोड़ी घूंट मार रहा था, फिर उसने भी कोई रोला रपटा ना करया, के बात है? ना, ना, कईया तो सुणू ना, उनका ब्याह में न्यू झगड़ा हो गया, वो बटेऊ रूस गया, वो पी के ना वो पीट दिया, न्यू करके। ना, ना, इसी किमे बात ना हुई, उठे तो आराम से सुथरी ढाल सारे नाचा कूदी करे गए, खा पी के सारे आराम से आए हैं। अच्छा, चलो, बढ़िया है। ले कर लिया गरम फिर चाल। आए जाओ ना, पाछे कर लियो यो काम। अरे, तन्ने भी काम खुंडवाना। हाय राखी, इब उठी है तू? हाँ जीजी, वो रात ने नींद कोनी आई वार ती। नई नई जगह थी ना, अजीब सा लगे था। कोई बात कोनी, एक दो दिन तो लेट हो जाएगी, पर यो ससुराल है तेरो, पीहर कोनी, टाइम ते उठेगी, सारा काम करेगी, सब ने अच्छी लागेगी। और देख, मेरी बात का ना बुरा ना मानिए, बड्डी होने का नाता समझाऊं तन्ने मैं। कोई बात कोनी जीजी, आगे तो मैं ध्यान रखूंगी और टाइम ते उठ जाया करूंगी। न्यू है जीजी, पीहर में तो माँ है, भाभी है, वे कर लिया करती काम, बखत ते उठण की आदत कोनी। देख, काम की टेंशन ना है, काम तो मैं भी कर लिया करूंगी, पर ससुराल में सास ससुर देखे थोड़ा अच्छा कोनी लागे, ज्यां ते कहूँ। कोई बात कोनी जीजी, मैं फोन में अलार्म भर लिया करूंगी और टाइम ते उठूंगी। कोई बात कोनी, और टेंशन ना करिए, किसी चीज की जरूरत हो ना तो बड्डी भाण समझ के तू मेरे तै कह सके। अगर सोमी तै भाई कोई छोटी बड्डी चीज ना मंगवा सके, कोई बात ना बता सके तो मेरे तै कह दिए। और तो कौन है इस घर में, आप तै बताऊंगी। कोई ना, और यो प्रेम प्यार हमेशा बनाया राखिए। ठीक है जीजी। एक बात पूछूं? हाँ, पूछो। देख, बुरा ना मानी अगर तू नू सोचे कि भाई म्हारी आदमी लुगायां की पर्सनल बात पूछे है या कुछ कहवे है, या पूछणा चाहूँ मैं कि थारे बीच में कुछ कहा सुनी हुई ही? ना जीजी, इसी तो कोई बात कोनी। अर वे तो बहुत शर्मीले टाइप के हैं, अर मैं तो सोच्या करती कि मन्ने इसा ही हमसफर मिले। अर वे तो मतलब तै मतलब राखे, जिस बात तै मतलब हो उतनी ए बात करे है। देख, तू बुरा ना मानी, मैं तो ज्यां तै कहूँ हूँ। कल थारी पहली रात थी, वो बाहर सोवे था अर तू भीतर सोवे थी। अगर कोई बात होवे ना तो तू मेरे तै कह दिए, मैं समझा दूंगी उसने। क्योंकि घर नै जागी, काल नै सखी सहेली पूछे तो के जवाब देवेगी? घर की बात घर में सलट जा, उस चीज नै के पावेगा? ना ना जीजी, वो तो बाहर बड़ी हवा चाले थी, इस मारे सो गए थे। अर वे तो बहुत अच्छे हैं, घणा ही ध्यान राखे है मेरा। हाँ, सही है। बड़ी तारीफ करण लागी, के बात है, मीठी गोली दे दी देवर ने। किसी बात करो आप भी। देख, और बाकी ध्यान राखिए तू थोड़ा सा, तू ऊँ थोड़ी सी दूरी बना के रखेगी ना तो ठीक रहेगी। धीरे धीरे मैं तन्ने सारी बात समझा दूंगी। दूरी? हाँ, एक दूसरे ने समझोगा फिर ठीक है। और बाकी सारी बात ना आज ही थोड़ी बता दूंगी, धीरे धीरे अपना आप समझ जाएगी, कुछ मैं तन्ने समझा दूंगी, ठीक है? ठीक है जीजी। अब बात को स्पेशली ध्यान राखिए। चलो, मैं नहा लूँ पहला। बाकी बुरो ना मानिए मेरी बात को। ना। नहा ले, तेरी पहली रसोई है आज, ठीक है? आ जाइए। ठीक। चाचा राम राम। राम राम। कित जा के होते? मैं तो आगे नाइयां कानी जाके आऊँ था, कटिंग करा के आऊँगा। अच्छा, अच्छा। ये बैठ्या से ना उरे ठाली। अच्छा भला कंपनी में लाग रहा था, बढ़िया टाइम पास हो रहा था। तो फिर के बात होगी? उरे भी नू अपना 700-800 रुपये बन ज्या से। ना, गाम में किसे 700-800 बने थे, किमे जांगे वो उधार में चल जाए हैं। उधार में चले जा, कोई बात कोनी, वाए बात से, नू मांगण जोगे तो हो जावांगे। हाँ, मांगता रहे बस, दुकान खाली हो जाएगी, फिर पाछे वो देवे कोनी। ना, इतना तो मेरे बाबू ने गिरवा राख्या सामान इसमें ठीक से। और सुना तो। तो ठीक ठाक, मैं नू कहूँ था, वो जो रुपये बच रहे हैं, वैसे उसका पूछा दो किन्नू के। अरे, उसके। हाँ, वो नू कह था, जिस तरह भाई उसका काम तो चालेगा था ब्याह में, ये मेरे पर लिए थे 50,000 रुपये, वे फिर बताओ था सिल्लू, नू ला भाई आया था फोन। हाँ, नू ला वे दे के जाऊंगा, फिर मैं कहा, पूछा दे। भाई, तड़के तो इतवार है, सोमवार ना जी, दे देंगे। तो फिर मन ना के उसते दिया ही हो फिर किन्नू थी, उस साइड तो आओ तो गए है ना। अरे वो दिन में घर ना कोनी था किन्नू, बैंक में तो आऊंगा ना, आंदा आंदा और दुकान में दे जाऊंगा पीसे, तू पकड़ाएगी उसते। ठीक से चाचा, उरा पकड़ा दियो नहीं तो। अरे एक काम करियो, घर ना उसके बालक तो रवे है। अरे बालकां धोरे मैं अच्छा थोड़ी लगूंगा, तू ही दिए। अच्छा, ठीक से, मैं दिया हूँ, कोई दिक्कत कोनी। अरे वो लगाओगे के प्लाट में चिनाई? हाँ, करांगे ये। ठीक से, इब नू मतलब अपना यो ब्याह वाला भी आ गया था सर पे, इब कितने दिन हुए? 15-20 दिन सारे हुए ब्याह ने। उसकी नू चार दीवारी, चार दीवारी कर देंगे। ईंटां थी तो कह दी थी। वो किराए खातर कहो थे आप? ना, किराए खातर। किराए पर। ना, एक वो चार दीवारी करके ना गेट लगा के छोड़ देंगे। ठीक से, तो फिर जाओ फिर, क्यों ओड़ भीड़ तो है जा है। और सही कहा करें, किसी चीज की संभाल नहीं करे ना, खराब होए बिना रहे कोनी। सारा झर ग्या, ऊपर भिरड़ां ने आपकी रहने की जगह बना ली। के बात बेटा, क्यां तै बड़बड़ा हो तू? कुछ ना माँ, यो गमला धरण की जगह के, देखियो कित गमला धर रखा है। तमने बेरा है, ये पानी का ओसरा होगा ना, ये तो काम आओगी। कोई बात ना, फिर ठा के धर देता इस गमला ने परा ने। गमला गमला के, ये पौधा भी लगाई दिया, जिस भी संभाल ना करी, ये मिस्त्री के लेके जानी पड़ेगी, 1500 कुड़का है ही वो। तो ये बोलण तै किमे होवे है के? ले जाइए भाई। ले जाऊंगा, ये सारे काम मन्ने करने पड़े इस घर में, और तो कोई संभालता नहीं कुछ भी। तो बड्डा तो तू रह गया, तेरे बाबू के काम करेगा, उनके बस की बात है कोनी। हाँ, तो फिर छोटले ने भी कह दिया करो कोई, हाँ, ब्याह दिया था, दिया बराबर का हो गया इब। जब उसकी बात आएगी भाई, तो मैं भी यही कहूँगी, उस तै नू पूछ, हो के रहा है? ब्याह हो गया, लेकिन बहू तो नू अलग अलग रह है, के मतलब है यो? अलग अलग रहो है, इस बात का मन्ने तो कोनी बेरा माँ, तन्ने बताई है मेरे ताई। भाई, मैं माँ सूं, तन्ने तो बेरा ना पाट्या, पर मन्ने बेरा पाट गया। इब तू नू कर, तू ए पूछ उसने, इसा हो के रहा है। बेटा देख, तू उसका भाई कम, दोस्त ज्यादा है, और मैं पूछूंगी तो अच्छा ना लागे, ना तो बहू तै किमे पूछ सकती, ना उसते। बढ़िया। तन्ने वो सारी बात बता देगा। माँ, मन्ने भी ना बतावै वो, और ताम तो उसकी माँ सो मैं, ताम आला फर्ज पूरा करया तो कोई नहीं। के कोनी करया भाई? के कोनी करया? वो इस बात कती राजी सै नहीं। उसने एक भी बात ना कही इसी कि उसने पसंद ना थी। हाँ, तो शर्मांदा कोनी कही ना। बाबू बोले, भाई, मैं सिर पै हाथ धर आया। ताम बोले, बेटा, उड़े ब्यावांगे तन्ने। वो आपकी जुबान पर ताला मार गया उसे टाइम पे। तो बहू में के कमी है, नू बता मन्ने। ए माँ, मन मिले का खेल होया करे। जिस टाइम फेरे लेने लग रहा था ना, मैं देखने लग रहा था, कती गड़तुम्बो बरगा मुंह कर रखा था, कती राजी ना था। जिब आए तो देखा नहीं था। अरे, इसी बात ना होगी, और कोई उसका चिंता होगी। हाँ, सारा खर्चा हम ठा रहे सां, रुपया रुपया हमने बरत्या सारा, उसकी क्या चिंता होगी? उसने तो राजी होना चाहिए, उसका ब्याह होने लग रहा है। इब न्यू बताओ, थारा ब्याह थारा चा कोनी चढ़्या था, मेरा ब्याह मेरा चा नहीं चढ़्या था, लेकिन उसका चा ना है, वो तो इसने जेल समझ रहा है अपनी। सौ बात घूम्या करे दिमाग में, तेरे समझ में कोनी आवे। ए माँ, मेरे खूब समझ में आ रही है, असली बात बता दी मैं। मन्ने बेरा था, थारा जचै कोनी। मैं इस बात का जिक्र पहले भी कर सकूँ था। अरे, या चीज तो मन्ने शीशे में दिखा रहा, न्यू दिखण लाग रही थी कि इनकी पार पड़ै कोनी। लेकिन करूँ के, मैं तो भाई रह गया, उसका साथ देना पड़ेगा। चाहे वो अच्छा करो, चाहे न्याऊ करो ही। बहुत बढ़िया रे, या खूब बात कही तन्ने। तू बड्डा है, समझदार है, जो गलत बात है उसने गलत कह, और जो सही है उसने सही कह। बड्डा और समझदार होने के साथ साथ उसका भाई भी सूं मैं। और एक भाई का फर्ज न्यू कहने लग रहा है कि मन्ने उसका साथ देना चाहिए, वो चाहे किम्मे करता हो। किम्मे भी करता हो, चाहे किसे में तो गोली काढ देवो, हैं? ए माँ, किम्मे भी करता हो। देख, उल्टा लेके पड़ गई ना, मैं उसने समझाऊंगा, सीधा रास्ता ल्याऊंगा। भाई, हाँ, बसा तो घर ने, हाँ, इसे तो के लिए पार पड़ेगी। हाँ, तो तुम पूरी बात सुनते कोनी, मेरे सिर पर तांडव करने लग जाओ एक सेकंड में, माँ। तन्ने तो सीधा न्यू कह दिया, मैं उसका साथ देऊंगा, गलत हो चाहे सही हो। ए माँ, साथ देने का यो मतलब वो है कि उसका वो हाँ में हाँ मिला के राह सिर लाऊंगा उसने, न्यू कोनी कि उसका बालकां धक्के मरवाऊंगा। हाँ, मैं। तो या हुई ना बात ढंग की तो। हाँ। मेरे तो चिंता हो रही है, तन्ने और बढ़ा दी। बढ़िया है माँ, सारे चिंता चिंता करी जाओ, समाधान करने की कोई ना सोचियो। तो तू कर दे भाई समाधान। तो कर लेने दे माँ, एकदम सिरसम वो का रहना थेले के ऊपर हरी कोनी होवे। टाइम लाग्या करे इन बातां में। हाँ, हाँ। मन पाट जाए है ना, और मन मिलने में बहुत ना टाइम खा जाया करे। तू म्हारे तै हो रहा है, हम तेरे तै ना हो रहे, जो इतना ज्ञान देने लाग रहा है। मेरे तो ये बाला सै, उनके लिए बिगड़ी थी। 25 साल तो मन्ने हो गए देखदी। फिर? मुंह तो नहीं बोलते आप आपसरी में। फिर क्यों बोला? हाँ, तो मन पाटे खेल हो गया ना, वही तो करने लग रहा हूँ। तो गलती है उसमें, कितनी कमी है, म्हारा घर पाड़े थी वा। बस। होण दूं यो काम। हाँ, तो वही बात सै, उसका जलत थे अपना बस रहा है, और इसका या जलत सै, मेरा ब्याह धक्का क्यों कर दिया आड़े? किम्मे कोनी, बालक है यो, समझा दिए इसने। मैं समझा दूंगा भाई, सूं मैं, कसाई कोनी। मेरे तै पहले उसका बसदा देखना चाहूँ मैं। मन्ने भुंडे लागो थम, ठीक, दोनों जने कर ले काम अपना। ठीक सै माँ, बिराना छो मेरे पै तारी जाओगी। बोले जाते हैं, आजकल लाखों बच्चे भी देखते होंगे, तो वो उसका गलत असर पड़ता है। ओहो। प्रार्थना कि भाई ये चीजें बंद हो जाए। लोगों ने भी अपना मोर्चा संभालना पड़ेगा। कसूते आदमी हो। बच्चे तो हमारे हैं, लोग यो घर डट जा, सुन लेने दे थोड़ी, मैम 24 बता दिया है जिगरा। सारा दिन इन्ने की सुनो हो, एक आधी बार मेरी भी सुन लिया करो ना। तो घर में टिकते के जिंदगी, फिर इब एहसान करो मेरे ऊपर। सारी जिंदगी होगी बंदड़ी तेरी सुनन लाग रहा, और कौन सुने सै? तो थमने सुननी पड़ेगी, पड़ोसी थोड़ी आओगा कोई। हाल ये बता, तू के सुनन दे खबर, के बीमारी है? इतनी दूर इस घेर में आके बैठ जाओ हो, थोड़ी आन घर में टिक लिया करो, दो बात आप तै कर लियूं मैं अपने मन की। हाँ, बेरा है जिस मेरे तै बात करना आओ सै तू, वह रानी रपुत्ती करनी, फलाने की बहू नू कहती, ढिगड़े की बहू नू कहती, और थारे धोरै सै के बात करना। क्यों, मैं चुगली चाटी करूँ के? और तू रै मुंह कूटण आओ है, ये बताना आओ सै। घर परिवार की घटी बधी बात सारी करूँ आप तै मैं। हाँ, ले बता के बीमारी है? के बीमारी हो इनके थी? हिसाब सुन गया। तो नू कड़वे कड़वे क्यां तै देखो हो? अरे तो तने इतनी बढ़िया खबर आ रही थी, समाचार सुनने लाग रहा था ना, बीच में लिगड़े तोड़ने साला के, कदे वो सुन ना ले किमे। बाद में सुन लियो, जो बात मैं कहूंगी ना, सुन के ना थारे कान के जो वो है ना कीड़े, वे झड़ जाएंगे। इसी के खबर लिया आई? कोई मोटा कांड हो गया गाम में? गाम में ना हो रहा, थारे घर में ही हो रहा है। मैंने रविंद्र तै बात करी थी, वो बेरा है के बोल्या? नू बोल्या, स्वामी कै या बहू पसंद कोनी। थारा चाल लिया दिमाग है, तेरा भी अर तेरे छोरे का भी। जब उसकै बहू पसंद ना आवा, तो क्यां नै मोड़ बांध के जा था, पहले नट जा। या ए तो मोटी गलती होगी, ना तो थमने पूछी उसतै, ना उसने बताई, मुंह फोड़ के नै। तू ये भी इसी के बीमारी हो रही सै, तेरा सा छिड़ गया। ब्याह में वो तो सा मुंह बना के बैठा था, हैं? थमने दिख्या कोनी के? गाँव राजी हो रहा था, अर ब्याह होण लाग रहा सै। रविंद्र ने बताई मेरे तै। इसा ए रविंद्र सै, निंदा में बिकड़ गया होगा तेरे तै। हाँ, दाऊ सोधी में बात करी उसने, मेरे तै सारी बता दी। अर मन्ने भी नुए लागे है, छोरा मेरी बहू में वो पति पत्नी का रिश्ता सही कोनी। के बात करण लाग रही तू? फिर बहू तै पूछ लिया एक बार। मैं बहू तै ये बात करूंगी, अच्छी लागूंगी? ना, मैं करूं बहू तै ये बात, मैं अच्छा लागूंगा, है? मैं अरे, बहू के खा के जामी थी तेरी माँ ने तू? थम अपने बेटे तै तो बात कर सको हो। अरे अच्छी बेहूदी रांड सै भाई। ये डाल के सोचा मैं बात करूंगा बालकां तै, हैं? अरे तू उस बहू तै ना पूछा, बडली तै कह दे, वा पूछ लेगी उस तै बात के सै। हाँ, जणू तो उसने वा बता ए देगी। फिर ना, तन्ने तो मेरे कान में लिगड़े तोड़ने आके। बडली बहू तै पूछ ले। बड्डी बहू तै के पूछूं, उसने तो मैं दुश्मन लागू हूँ, एक बात भी ना बतावे। मेरे तै इतनी दूर तो बैठे सै वा, कने आके बैठे कोनी, दो बात करे कोनी। के कहूँ उसने मैं कि तू पूछ ले, मैं बेहूदी बनूं के इब? तो कोई पूछे भी गा उसतै? अक नुए चले जाएगी यार मैंने। उससे तो पूछना जरूरी है। थम अपना बेटा ने बैठाओ अपने धोरे, जिस तरह एक दोस्त बात करया करे, नू बात करो, के बेरा अपनी मन की बात काढ़ देवो। तू के मानने है किसी की, राम की भी ना मानने, तो मैं कर दूंगा बात छोरे तै। इब कही ना ढंग की बात, स्याणा मैं भी नू ए चाहूँ हूँ, ये छोरा का घर बस जा, नू अच्छा थोड़ी लागे है, नई नई बहू है, अर नू भुंडा सा मुंह लेके घूमे, तो कोनी बर्दाश्त हुआ मेरे। ठीक सै, मैं कर लूँगा बात उसतै, आने दे, बताओगा किमे न किमे तो और समझा दूँगा अच्छी दाऊँ। लई बाए गई सै तो भीतर लत्ते बिछा दिए, मैं बूंद आऊँ बाहर न को सोया जान मेरे पे फिर। ठीक सै। हाँ, हाँ, वा बात तो ठीक है। अर न्यू कहूँ था मैं, चल किते घूमण चालां यार, मेरा जी कोनी लगदा घर में। 10-15 दिन में आ जावांगे। हाँ। सुनो के? चल करूँ, 2 मिनट रुक तू। हाँ। ना। के है? चलो तो एक बार। पहले तो न्यू बताओ, किसका फोन आ रहा था? किसी का फोन हो, तन्ने के मतलब है? यार, मतलब क्यों ना है? बताओ तो सही, कित घूमण जाओ हो, किस तै बात कर रहे थे? था कोई यारा प्यारा मित्र मेरा, तन्ने के है? यारा अक प्यारा, कौन था? मेरी जिंदगी में दखल अंदाजी देने की कोशिश ना करे। या बात मैं तेरे तै शुरू में भी कही थी, अर इब भी कहूँ हूँ। बहू है, घर ना बहू बन के रहे, समझ गई तू? यार, आप बार बार या बात क्यों कहो? ब्याह का आ रही हूँ, आपका मतलब ना रखूँ, किस तै रखूँगी? बेरा हमने जिसी ब्याह के आ रही थी। एक बात बताओ, किसकी मानूं मैं? आपकी, अक आपकी भाभी की, अक जो माँ कहना चाहवे उसकी? बताओ, मैं क्यूकर समझूं? Our new कह्या करें, एक दूसरे ने समझण खातर टाइम बिताया करें, पर आप तो मेरे तै सीधे मुंह बातें ना करते। मेरी गलती तो बता दो, जो आप मेरे साथ इसा सलूक करण लाग रहे हो। हाँ, तेरी गलती है, तेरी गलती या है। हाँ बोलो, चुप क्यों हो गए? बताओ ना। देख रेखा, मैं तेरे ती फेर समझाऊँ हूँ, सिर्फ पत्नी पत्नी का दायरा का बीच में रहे, फालतू के बीच में एंट्री ना मारे मेरे, मेरा दिमाग खराब हो जाएगा। क्यों ना मारूं, ब्याह का आ रही हूँ आपके। अर या बात मेरे तै पहला बता देते ब्याह तै, मेरी जिंदगी तो ना खराब होती। के बता देता तेरे ती मैं पहला, मन्ने सारी बात का बेरा है, समझ गई? तो मन्ने ना बेरा, आपने के बेरा है? मैं आपके आगे हाथ जोड़ूं, बता दो मेरी के गलती है। बेरा पड़ जाएगा। इब तो खुशखबरी मिल गई मन्ने, इब तो घरा चल जान दे दो चार दिन। ना ना, पागल वाले काम ना कर। क्यों, इब के दिक्कत होगी? सांप ताई कदे अधमरा नहीं छोड़ना चाहिए। या बात तो एक नंबर की कही है। हाँ, तो गाम जाए चाहे 2 साल खातर, मैं नाटदा नहीं हूँ, लेकिन यो अपना मिशन है ना, एक बार पूरा हो जाओ है, इस राज ना पे बाहर आण कोन देना। या बात तो पहले कही ही। हाँ। कि आपणा मारेड़ो तीर कदे काचो थोड़ी गयो है, निशाना पे लाग्यो एकदम से। फिर भी न्यू कहा ना, दुश्मन ताई कदे कम नहीं आंक्या करदे। भैया भी के ही कर लेंगा वे, इब तो उनके बीच में राड़ छिड़ गई, एक दूसरे पे विश्वास ही कोन करें। तन्ने कोन बेरा, टाइम घड़ी बड़ी बलवान हो है। इंसान का तसल्ली कोनी बदले ना बदले, लेकिन उसका वक्त जरूर बदल जाया करे। और वक्त ना भी बदले ना, तो लुगाई जात होवे भी इसी है, बदलवा दिया करे है। हाँ, इब आड़े रवांगे, अपन पर निगाह रखांगे, ज्यों ही वो थोड़े नजदीक आंदे दिखेंगे, आप ही फिर बीच में दरार बन जावांगे। कोई ना, टेंशन ना ल्यो। राखी ने तो मैं इतनी एकदम से मैं मेरी मुट्ठी में रखूँ हूँ, और सोमबीर ने थोड़ो बहुत भी समझाया करो। सोमबीर ताई तो इतना कहने की जरूरत ही ना है, वो तो कति बालक सै, जिस रास्ते भेजांगे ना, वो उस रास्ते चलेगा, साइड में भी कोन देखदा। हाँ, देखे कोनी, पण कोशिश करण में हर्ज कड़े है। ना, ना, चिंता ना कर, मैं भी रेस पे पां टेक रखा, ठाऊँ कोनी, जब तक मंजिल पर नहीं पहुँच जाते यहाँ पे। कोई ना, हाँ। भगवान इतनी सुनी है ना, तो आगे भी सुनेगो। तो चिंता ना कर, स्वामणी लावां बस। स्वामणी कोनी, ईब जितनी जीत हुई हूँ, गिफ्ट तो दो मने। के चाहिए बाबू, तन्ने न्यू तो बता मेरे ताई। केड़ी कोनी ही मने, काना का झुमका बनवा के दूंगा। बस। और के? मैं तो तेरा रानी हार बनवाने हो रहा था। बात तो बड्डी पूरी जीत होगी ना, सब कुछ। ओ मेंटल, 1,60,000 रुपये हो रहा सोना, डट जा किमे दिन, किमे दो पीसे इकट्ठे कर लेने दे, तो ठीक है, खुद को खेल खुद ही खेलियो, मन्ने तो कोन बेरो, ना मैं आगे ना मैं पीछे, ठीक है? छोटी बात पर रूस गई यार तू, मैं नाट्या थोड़ी हूँ। मैं न्यू चाहूँ इतना थोड़ा सोना ना मंदा आ जाएगा, फिर बनवा लाए। दो की जगह तीन जोड़ी बनवा। काम भी बन गयो और फिर मेरा झुमका भी ना बण्या, तो काम ने बिगाड़नो भी आवे है मन्ने। अच्छा? हाँ। धमकाओ है, डराओ है? लुगाई क्यां की हूँ। लुगाई तो मेरी है। तो दो बात सीखी थारे कने आके। बहुत अच्छी बात है। बनाएड़ी चीज ने बिगाड़नी भी। जा, ये भाभी के मैं सोने की चीज बनवा के लाऊं, इनकी नजर पड़गी ना, तो ये भी न्यू कहेंगे, "भाई, म्हारी बनवाओ।" तू आगे ही सोचा कर एक कदम की। वाह। हाँ। एक नंबर की बात कही, इब कोन बनवावां। हाँ। फिर या जिद करेगी, इन्हें भी मिलेगी। मिलेगी। अर जे सोमी ने इस तै हाँ भर ली या बनवा के ला दूं, भाई, तेरा किमे झुमके झामके ना, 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 ना। तो फिर राजीनामा कोनी हो जाएगा उनका? नहीं, हाँ। हाँ। ये बात तो ठीक कहो। हाँ, तो बस। पाछे मेरी बात भूल मत जायो। प्रॉमिस बाबा, मैं तो झूठ बोल्या हूँ तेरे तै? अर न्यू बता, तेरे सिवा मेरी जिंदगी में है भी कौन? झूठ कोनी बोल्या, जब भी तो इतनो साथ दे रही हूँ, नहीं मन्ने के मतलब हो। मतलब है, पति पत्नी हाँ पे मतलब रिश्ता नहीं रख सकते, समझ गई? हाँ, मैं तो न्यू चाहूँ तेरे स्माइल है ना, हमेशा न्यू रही जावे। स्माइल तो रह जागी, या जो दूध पे मलाई है ना, बै लोग सोर लेगा ना, तो मेरी स्माइल गायब हो जाएगी हमेशा के लिए। मैं न्यू कहूँ, तू मलाई के जो नीचे दूध बचेगा, नीचे लासी दही बनेंगे, वो भी कोनी हाथ आने दूंगा। बस। विश्वास है मन्ने पति हाँ, तो बस डेग चाय गायब कर दूंगा मैं तो दूध वाला। ठीक है, तो चलो कुछ मीठो बना के खवा दो। चल, अच्छा। अरे सुन, उरा, उरा, उरा ना आजा, की चाले थोबड़ा ठा के। के बात है? के बाबू? सुनना बंद हो गया? मशीन मंगवा दूं? सुना है। फिर की ढाल मुंह फेर के जा से? जाऊं था किते। जाण ने के छूछक लेके जा है तू? जो बात बाबू बोला ना, क्यों खामखा बहस करे मेरे गेले? के बात रे? तेरा ब्याह ते के होया है? बहुत बदल गया। के चल रहा तेरे दिमाग में? बाबू रहण दे तू, पहले बहुत दिमाग खराब रहे है। उरे ना, चाल्या किते? के बात है? अबल तेरी खा पाक गया। मैं तन्ने सोचूं हूँ, जाण दे, जाण दे, कोई बात कोनी, आराम तै समझा दूं। फिर लातां के भूत, बातां तो मानना थोड़ा है इसे। के बीमारी से? के बीमारी हो थी? फिर ये घर कोन्या बसाणा, के सुणन लाग रहा हूँ मैं? बस रहा घर का, के हो रहा है? यो तो तन्ने भी बेरा है और मन्ने बेरा है, किसा क बस रहा है, के करके मानोगे फिर? के करके माने थे बाबू, ठीक बस रहा है, हो के रहा घर ने, उए खामखा चढ़ रहे मेरे पे बिना काम ने। आराम तै पूछण लाग रहा हूँ, मन्ने मेरा दिमाग गरम करे, ठीक है? चाल के रहा था दोनों धणी बीरा के बीच में। तो हो के रहा बाबू, किमे कमी पावे मेरे में तो मन्ने कहे, तू मेरे ती सुनाना ला रहा बिना काम ने, मन्ने के कर दिया ऐसा? अच्छा, तेरा मतलब यो हो गया कि इतना घर नहीं बिगड़दे, इतना थारे ते सुना नहीं सकता ना किमे कह सकता। के बात घणी बड्डी तोप होगी के तू? क्या बिगड़ गया घर? ठीक ठाक तो चल रहा है सब किमे, बार बार कहण ला रहो या बात। तेरी नजरां में ठीक से, मेरी नजरां में ठीक कोन चल रहा है। के हो रहा है तेरी नजरां में? कि ठीक कोनी? तन्ने बेरा कोनी जण? ना, मन्ने तो किमे ना बेरा। अरे मैं पढ़े तो ना रहा, कढ़ तो सारी चीजां में तै रहा सूं। हर एक चीज का ज्ञान से मन्ने। ज्यादा ज्ञान है बाबू तन्ने, मन्ने बेरा सारी बात का। अरे सब किमे ठीक ठाक से, तू चिंता ना करे बिना काम की। मन्ने जाण दे, मैं काम सर जाऊँ, खा ले रोटी। एक बात किमे घणी ए गड़बड़ में लाग गए से। छोरे के मुंह में जबान कोन थी, आज यो नू बोलण लाग रहा। चल देखा है, दिखा। हाय राखी, देखी, मेरे आली अंगूठी तो काली पड़गी अर तेरे आली साफ सुथरी पड़ी है। कित तै ली थी तन्नै? जीजी, अपने घर तै लाई थी। तन्नै कित तै ली है? मन्नै तो आड़ै तै ली थी, तेरे जेठ नै दवाई थी। ए, मैं इब्बे लेके आई हूँ ना, इस मारी नहीं दिखे तन्नै। दिखा, पाणी में खराब हो रही है, आड़े का पाणी खराब है, जब भी काली पड़ जा चांदी। ए, पाणी पाणी कोनी, आड़ै के आदमी भी बहुत खराब सैं। क्यों, आदमी क्यों खराब है जीजी? मन्नै तो इसा कुछ ना लाग्या, सब बढ़िया है। ए, एक तो तू नई नई आई सै, ऊपर तै भोली घणी सै, लोगां नै बरतेगी, उनके साथ उठे बैठेगी, सारी बातां का बेरा लाग जाएगा तन्नै कौन किसा है। कोई बात कोनी बेबे, जब की जब देखी जागी। अर तू इतनी बढ़िया रही, मन्नै तो बड्डी भाण जिसी मिल रही है। मैं तो तन्नै स्टार्टिंग में कह दी ही, कोई बात होवे, कोई चीज चाहिए हो तो मेरे तै कह दी, बड्डी भाण समझ के। फिर सारी चीज बताऊं मैं तेरे तै, के मैं लुकाऊं हूँ? हाँ, यही तो मैं सोचूं हूँ, तो तू भी तो छोटी भाण की ढाल रहने लाग रही है। एक बात और है जीजी, तू माँ तै बात कर ले ना, मैं अपने घरां हो आऊं के? घरां जाणे में तो कोई दिक्कत कोनी, बाकी माँ तन्नै के नाटै है, तू पूछ लेती अर सोमी नै पूछ लेती। पहला तो माँ तै पूछेंगे, क्योंकि माँ बड्डी है इस घर में, अर मन्नै तो डर सा लाग्गै है माँ तै पूछते आणा। ना, माँ दिल की बुरी कोनी, पूछ सकै है तू। बाकी एक बात बता, तम दोनों फोन पे बात क्यों करो हो? एक ही घर में रहो हो, तो आमने सामने बैठ के भी तो बात कर सको हो। फोन पे बात? हाँ, काल सोमी करण लाग रहा था कि मेरा घर नै जी कोनी लागता, दोनों घूम के आवांगे, अर मेरे खातर यो बना लिए, वो बना लिए। तो या बात तो तन्नै घर नै आके भी कह सकै हो। वो तो उसने न्यूए कह दी थी, इसी कोई बात ना है। बेरा कोनी, सारे दिन जब बाहर भी रहवै, मैं किते गली में देखूं तो भी फोन के लाग्या रहवै। तो घर नै रहो, एक साथ बैठ के बातचीत करया करो, बैठे तै सॉल्यूशन होवै किसे बात का, फोन तै तो लड़ाई बढ़िया ही करया करै। फिर के बात होगी जीजी, सारी हाण मेरे धोरै ना रहे जा है, अर बाहर घूम के आवांगे तो दिमाग सही रहेगा। मैं तो फोन की कहूँ हूँ कि भाई बात कम करया करो फोन के ऊपर, सारे दिन आड़ै ही तो रहवै है। ठीक सै। कोई ना, अर मेरी बात है ना, किसे के आगै जिक्र ना करिए, मेरे तो न्यू भी सुणने में आई है कि तन्नै पसंद। के पसंद, किसने पसंद कोनी और कौन कोनी? वो माँ, मैं ना करेला की सब्जी की बात करे थी, या न्यू कही करेला बनावांगे, तो मैं तो न्यू कहवे थी सोमी नै पसंद कोनी। अच्छा, अच्छा, बात तो तू ठीक है, सोमी नै करेले पसंद है कोनी। और इतने दिन हो गए तन्नै आए नै बहू, तन्नै बेरा ही ना लगाया। कोई बात कोनी माँ, बालक सै, धीरे धीरे बेरा लाग जा। माँ, उसने तो करेले पसंद कोनी, पर मन्नै तो पसंद है, इस मारी बूझूं थी बना लूं के, फिर या न्यू बोली उसने पसंद कोनी। कोई ना, अपने जोगे बना के खा लिए। हाँ। तेरा मन क्यों मारै है? सोमी खातर मैं कुछ चटनी वटनी और कुछ बना दूंगी। हाँ माँ, मैं न्यू और कहूँ थी, मैं घरां जा आऊँ के? घर नै जाओगे? के बात बेटी, तेरा जी कोनी लाग रहा उरै? जी तो लाग रहा माँ, कई दिन हो गए गई ना हूँ। मैं न्यू सोचूं थी डट आऊंगी थोड़े दिन। मेरी ओर तै कोई दिक्कत कोनी, जा आ, बालक है तू, तेरा ही मन करे है माँ बाप तै मिले तू, गाम का रुख देखे, पर या बात जरूरी है, तू सोमी तै और पूछ ले, कदे वो मन्नै बाद में छो में आवे। सोमी तै के पूछणा लाग रहा माँ, तन्नै हाँ कर दी, चली जागी अपने घर नै। ना ए। कोई बात कोनी माँ, सोमी तै आप बात कर लियो। नाम नहीं लिया करे, तेरी माँ ने बताया कोनी के? आजकल तो सब लेवे माँ, के बात होगी? चल ठीक है। और आगे तै ध्यान राखूंगी, तन्नै अच्छा ना लाग्या तो। हाँ। ठीक सै, आजा चलो। सोमी? के कहना है? अरे, के हाल है? ठीक ठाक। मैं तो ठीक सूं, फिर न्यू क्यूकर है? लाडले ब्याह भी करवा लिया, ब्याह करवा पाछे फोन करदा ना बात ना। के बात भाई? अरे तू बाहर जा रहा था, मन्नै बेरा इस बात का, तू कोनी आण पावै। अरे तू उस टाइम पर तो तेरा फोन आया था, मन्नै बताई थी ये बात तो। ठीक हो गया, तू ना आया तो यार, के करे रहा के ना ब्याह में। क्या तो, के बात हुई? सब ठीक ठाक तो हैं? ठीक होंदा तो और क्या ना बैठा पाऊँ और भाई। तो? हालत देख मेरी, शायद हम। भाभी तो घरां होगी। घर नै गड्डा है, वहाँ पिज्जा होती। गड्डा है। यार मेरे बात समझ में कोनी आई, मतलब पहला किसा था तू और ये आजकल किसा हो रहा है? पहला तो सारयां के धोरे बैठा करदा, उठा करदा, हंसा करदा, बोल्या करदा, लेकिन आजकल तो तू, मैं तो वो परवीन भी बतावै था, बोल्या ना तू उरा आंदा भाई, ना हुक्का पीण आंदा, ना कोई बात, बोलदा ही कोनी, के चक्कर है? सोमबीर भाई, बात न्यू है, एक आदमी सारी चीज बर्दाश्त कर सके है, पर अपनी लुगाई की बेवफाई कोनी बर्दाश्त कर सकता। के बात है? मतलब, कोई पुराना चक्कर चाक्कर है कुछ? मन्ने किसी अपने के थ्रू बेरा पट्या है, उसका किसी गेल अफेयर है। बस मन्ने या टेंशन खाए जावे है। इस चक्कर में मेरा भाई किम्मे करण जी कोनी करदा, ना उसते बोलण का जी करदा, ना किते जाण का जी करदा। मैं बस भीतरे भीतर मरण लाग रहा हूँ भाई। अच्छा। अर मैं इसी सिचुएशन में फंस रहा हूँ, घर ने भी नहीं बता सकता किसी तै मैं। घर ने बताऊंगा तो वो घर मेरा ही है, मेरा ही नाश होना उसमें भाई। अरे तो फिर नाश तो होना है। एक बात बता, या राखी है या कौन सा गाम की है? जित्तावास की। हाँ, अच्छा, कोई ना, ओड़ की तो मैं खबर काढ ल्यूंगा जित्तावास की तो, अपना मित्र है ओड़ा खास। उस पर मैं सारी खबर काढ लूंगा। लेकिन देख, बात रही बताने की और ना बताने की, उस मैटर पर तेरे मैं इतना कह सकूँ, अगर तन्ने तेरे घर का भरोसा है ना, तो बेझिझक होके उनते या बात बता दे, क्योंकि भीतर तै घुट घुट के जमा मर जाएगा तू, फायदा के फिर? भाई, वा इतनी मीठी बन रही है, मैं सच्ची बता दूंगा ना, तो भी मेरे घर के मेरा यकीन नहीं करेंगे, मन्ने धमकावेंगे। आज सवेरे मेरे बाबू ने मेरे खामखाए धर दिए दो, मैं फिर भी चुपचाप लिकड़या। भाई मानू हूँ, विश्वास दिवाना इतना आसान कोनी होंदा, लेकिन वे तो तेरे घर के हैं, तेरे पर तो विश्वास करेंगे। भाई मानू हूँ तेरी बात मैं, लेकिन विश्वास सच्ची बात का होया करे, झूठी बात का कोई विश्वास कोनी करे। वे झूठी मानेंगे इस बात ने। अरे तू ऐसा बंदा है जिसते मैं ये बात बताई है। देख सोमी, जड़ लग मन्ने लाग गए ना, तन्ने फोटो ही भेजी थी, सारे काम करे थे यार, लागदी तो कोनी वा लुगाई इस तरह के काम करेगी। मोर किसा दिखा करे, लेकिन कोई नू कह देगा वो सांप खावे है। बात तेरी या भी ठीक है, क्योंकि शकल के साफ सुथरे दिखण आले लोग का दामन पर भाई दाग होया करे। बाकी तू टेंशन ना ले, 2 दिन का टाइम दे मेरे ते। के करेगा? 2 दिन में मैं इस समस्या का हल घाल दूंगा तेरी। क्यों, बता तो दे मन्ने, के करेगा ऐसा? बता तो दूंगा, पहला मैं भी तो श्योर हो जूं, समस्या है कि नहीं है। मैं पहला तेरे ते बता दूं, तेरे ते झूठी आस दे दूं, तो क्या फायदा उस चीज का? बाकी तेरा वो कौन अपना है जिसने तेरे ते ये बात बताई? है कोई? देख, अगर ना बताना चाहो तो कोई दिक्कत ना है। कोनी बताऊँ, या बात बताने की कोनी, लेकिन तेरे ते सिर्फ इतनी बता दी, या बात सच है और जिसने बताई मेरे आगे, मैं उसकी बात झूठी नहीं मान सकता। चल ठीक है, आजा तो इब तू मेरे गेल चल, चलो हुक्का पी के आवांगे। ना, मेरा कोनी जी करदा हुक्का का पीने का, मैं ये बैठा। भाई गेल इतना काम भी नहीं करेगा कि यार, उस समस्या ने एक कानी धर दे। आजा, खड़ा हो, चल, आजा। तू यार ये जिद करे ना बस। हाँ माँ, क्या कहती? आके बैठ जा, बात ना करूं के किमे। या तो रसोई में धर दिया करो माचिस तो। तेरे बाबू ने धर दी है उरे। अच्छा। मैं ना पीती बीड़ी। भूल गया होगा फिर। हाँ, बताओ इब। के चल रहे हैं घर में? घर में? अपने अपने के दुश्मन हो रहे हैं। तो या तो दिखने लाग रही है, या बात कोनी समझते। कौन? सोमी रुसाली बहू। उनका कोई जिक्र करे हमने? तो मैं अब घर में रहूँ, इतना बेरा नहीं है। और तो मेरा एक दिन जिक्र करया भी था इस बात का, फिर मैं बात भी करी उनते। ये दोनों तो दाऊ रहे हैं, पर तेरी बहू है ना, या टिगली करे है। माँ, किसी बात करण लाग रही है तू? वा टिगली क्यां तै करे थी? इब तै कती हद पार हो ली। किस तै बताऊं अपने मन की बात? बाबू तै भी ना बता सकती। राहुल भाई धोरै फोन करूं ना, उसतै भी के कहूंगी। राखी, राखी, हाँ। के बात होगी? रोवण क्यों लाग रही है? कुछ बात कोनी जीजी, घर क्यां की याद आ गई थी। ना, जो भी बात है ना, तू मेरे तै बता सकै है। तन्नै कही है ना, तेरी बड्डी भाण हूँ, तेरी दोस्त हूँ, कोई भी बात छुपावे ना। के बताऊं जीजी, तू उस दिन सही कहू थी कि सोमी मन्ने पसंद ना करता। एक तो यो मन उदास मत रख, रोवे मत, जो भी बात है साफ साफ कह दे मन्ने। म्हारे बीच में पति पत्नी वाला कोई रिश्ता ना है, बस लोक दिखावा हम पति पत्नी हैं। और जो हक मन्ने मिलना चाहिए ना, वो हक तो मन्ने मिलने कोनी रहा। ए बावली, छोटी छोटी बातां पे माड़ा मन कोन करया करे हैं। और जो भी बात है, सोमी ने हम समझा देंगे। छोटी बात कोनी बेबे, बहुत बड्डी बात है। और चाहे तू उसने कितना भी समझा लिए, वो कोनी समझे। मैं कितनी भी कोशिश कर लूँ उसके दिल में जगह बनाने की, पर कदे भी ना बना सकती। क्योंकि उसकी जिंदगी में कोई और है। कोई और है? हाँ। कौन है? नुए तो ना बेरा मने, पर मन्ने कई बार देखा है, वो फोन पे उसते बात करे जाए। या बात तो मैं भी तन्ने समझाई ही। अर देख, इब्बी भी बड्डी भाण होण के नाते एक बात कहूँ तन्ने, आगले तै साफ साफ पूछ ले, अगर नहीं निभै नै तो कह दे भाई मन्ने तलाक दे दे, क्योंकि जिंदगी छोटी कोनी राखी, बहुत बड्डी हो है, अभी तो तेरी जिंदगी की शुरुआत भी ना हुई है। सही कहे तू, ये मेरी समझ में आ गई। मेरा याड़े रहे का कोई फायदा ना है, नू जिंदगी ना कटे। वो भी आजाद है और मैं भी आजाद हो जाऊंगी। देख, मेरा समझाणा का फर्ज था, बाकी नू सोचती होवे कि मेरा घर उजाड़े है, तो इसा किमे भी कोनी, क्योंकि कोई बड्डी भाण ना चाहवे कि उसकी छोटी भाण का घर उजड़े या वा दुखी रहे। ना ना, तन्ने तो मेरा बहुत साथ दिया है, इसा मैं कदे भी ना सोच सकती। और हाँ, एक बात और है, देख, कितनी भी बड्डी बात हो जाओ, मैं सबके सामने तेरा साथ ना दे सकती, पर अकेले में साइड में होके मैं तेरा साथ जरूर देऊंगी। अर कल नै या बात उठ जा कि तलाक की बात कित तै आगी, तो देख बेबे, मेरा नाम ना ले दी, क्योंकि तेरा भला सोचण के चक्कर में मैं मेरा ना उजाड़ सकती। समझे है ना मैं के कहणा चाहूँ हूँ? ना बेबे, मैं तेरा नाम ना आण दूँ, बेफिक्र रह तू। मेरा तो उजड़ ए रहा है, पर तू तो अपना बसाए राख। एक्शन। कोई भी छोटी भाण नू ना सोचे कि उसकी बड्डी भाण का घर उजड़े। मन्ने बेरा है तेरा, पर एक बात का ध्यान राखिए, तू आड़े तै चली भी जावे नै, तो मेरे तै बात करती रहिए, तन्ने मेरी कसम है, क्योंकि मेरा तेरे साथ जी लागण लाग गया। तेरे तै तो बात करने में कदी भी बंद ना करूँ, हमेशा करूँगी बात। कोई ना, मन्ने ना भूल जाए। ना, ना। चल ठीक है, चल। राखी, राखी, एक बार और सोच ले। जीजी, बेटा। सुन तो। की झोला ठा लिया? कि जाओ है? बाबू, अपने घरां जाऊं मैं। घर नै जाओ है, फिर तन्ने बताई भी कोन्या, स्वामी ले जा, मिला ल्यावा। एक दिन खातर ना जाती बाबू, हमेशा हमेशा के लिए जाऊं मैं यो घर छोड़ के। हमेशा खातर? इसी के बात होगी बेटा, तू इतनी बड़ी नौबत आ रही है, मन्ने बेरा है कोनी, इसी के बात होगी? बाबू, बस बहुत हो ली, अर मन्ने भतेरी सोची कि यो घर बांध के राखूं, टूटे ना। पर आदमी जब इसा कदम ठावे, जब उसके सिर पे तै पाणी जा ले है। बाबू, जिस इंसान खातर मैं सब कुछ छोड़ के आई, वो ही मन्ने ना समझता, तो के फायदा मेरा इस घर में रहने का? वो सै कित? बाबू, या बात तो बहुत है, उसकी जिंदगी में कोई और है। और है उसकी जिंदगी में? ना बेटा, सारी बात मान सकूं हूँ, फिर या वो सै किधर? अरे सोमी! बाबू, सोमी और माँ तो किसी काम तै बाहर गए हैं। बाहर नै जा रहे? बेटा, तकाजा मतना करे, मैं जीऊँ ही बे, करूँगा थारा समाधान। बैग नै भीतर ले जा। के हो गया? के हो गया बाबू? कित जाओ? कित जा रहे थे रे? तो सतबीर के जा रहे थे गुरु। या बोड़िया के कहण लाग रही है? के कहा, के हो गया? या नू कह, तू किसे छोरी तै बात करे है? बाबू, जब खुद में खोट हो ना, तो दूसरे में ब्लेम कराया करें। के कहण लाग रहे हो आप? बेरा मन्ने तो, जिसा म्हारे घर आगे अच्छी बनने की कोशिश करने लाग रही है। बाबू, जिस दिन तै इस घर में आई हूँ ना, उस दिन तै बस एक ए रट लगा रहे हैं और बात नहीं बताते। राम राम, यो चाल के रहा है? तू इसका नाम ले है कि या बात करे है या तेरा नाम ले है? कोई खुल के बता, तन्ने या बात करती देखी है? अक इसका फोन में कोई तन्ने किमे इसी चीज देखी है जिसका तेरा फतूर बढ़ रहा है या बात करे है? हाँ, मन्ने देखी है। पर थामने के लेणा इस बात का, के मतलब है? अच्छा, हमने किमे कोनी लेणा। मैं नू कहूँ, साची बात सै वा बता दो मन्ने, क्यों इस घर का उजड़ खेड़ा करो हो? रुक जा चौधरी साहब, कौन बतावै था बेटा तेरे आगे? बतावै था कोई मेरे आगे। और तू कोई बतांदा भी होगा, उसका नाम क्यों फोड़ता? तो बाबू, नाम लेना जरूरी सै के? कोई भी बताता होगा यार दोस्त। तू चुप कोनी हो के? तो हम तो चुप हैं, खोटी तो ये सै माँ, इनते किमे कहंदी नहीं। चुप हो जाओगे के? हम सुणां कोनी सुणां? बात का तो बेरा पाटै। बता, कौन बतावै था? मेरी भाभी बतावै थी। अच्छा। मैं कद बतावै थी? कोई नहीं। बेटी, तेरे आगे कौन बतावै था कि यो गलत सै? बता बेटी, बोल। नीरू जीजी। मेरा नाम क्यां तै लेण लाग रही है? थारी लड़ाई। देख लिया चौधरी साहब, और इस सच्चाई ने मैं बताऊंगा कौन के सै अर कौन के नहीं। देख लिया चौधरी साहब। और बेटा, एक बात पूछूं, थम मेरी बेटी का घर उजाड़ने पर क्यों तुल रहे हो? वाह, हम क्यों उजाड़ेंगे? पहले इसका नाम लो थे, म्हारे दोनों का नाम ले लिया था हमने। थम सच में सच बता दो, और जब मन्ने पाछे बेरा पाट्या थारी गलती है, फिर मन्ने जाणो हो। बाबू, हम क्यों घर उजाड़ांगे इसका? के खा लिया इसने म्हारा? म्हारी कोई गलती कोनी। तो बेटी, नू बता, तैं इस तै ही बतावै सै अक या गलत सै, अर तू ए इस तै ही बतावै सै कि यो गलत सै। मन्ने कद कह दी सोमी तेरे तै? तो ये थारे मुंह पे कहण लाग रहे हैं दोनों। तो हम भी तो इनके मुंह पे कहवां हां। ओए लुगाई का गुलाम, चुप हो जा तू। ले माँ। उरे दूध का दूध और पानी का पानी होने लग रहा है। हाँ, तो हो लिया। कही थी भाभी तने नू। बाहर किते। अच्छा। हम राजी खुशी बता दो। बाबू, कही इसने मेरे तै शुरू वाला दिन कही थी कि तेरी बहू नू नू है। रुक जा भाई, पाछे बात करूंगा। के तो बता दो, अर नहीं सच्चाई फिर मैं ले आऊंगा स्यामी। तो सच्चाई मौसा इसी कोई बात है कोनी जी पे। कोई बात कोनी इसी। हैं? कोनी। ठीक है, करने में ले लो तो हमें। नेम लेने की जरूरत कोनी। हाँ, देख चौधरी साहब, मैं बताऊंगा थमने के सच्चाई है। ले देख लो थम। के है यो? मन्ने के बेरा, मामी के देख्या किमे के है? तो थम चाहो के हो इस पर? मन्ने सुनी सै और मन्ने देखी सै। के चाहो थे थम इस पे? क्यों इसका घर उजाड़न पे तुल रहे हो? बोल। बाबू। बताओगा? मार, मैं बता दूंगा। हम न्यू चाहवां थे कि इनका घर पाट जावे, और इसका बालक बुलक नहीं होंगे ना, तो इनकी सारी प्रॉपर्टी और जमीन जायदाद म्हारे रह जाओगी, और इसने कति सिर की ढाल राख लेवांगे हम। वाह बेटा वाह, ये संस्कार दे रखे तुमने। अरे नू कह्या करे, भाई भाई का खावै अर जड़ां मूल तै जावे। तेरी या सोच थी, मन्ने ना बेरा था कि मेरे संस्कारां में इतना खोट सै। अक मेरी एक औलाद नू सोचे है कि दूसरे ने मैं मार के सोऊं, उनकी गृहस्थी उजाड़ दूं। यही सोच थी, यही सोच थी तेरी। बाबू, होगी गलती। या गलती कोनी, इसने गलता कह्या करे। जान बूझ के किसी आदमी ने मारना कह्या करे इसने। नू कह है गलती। कोई बात कोनी चौधरी साहब, और गलती इनकी भी सै। और बेटा, एक बात बताऊं, पति पत्नी तो एक गाड़ी के दो पहिए हो हैं। जब कान के कच्चे होंगे तो कुकर वा गृहस्थी चलेगी? थमने एक दूसरे की उनकी सुन के ना और अपना आपस में घर उजाड़ लिया। पति पत्नी का रिश्ता एक विश्वास पर चाल्या करे, एक दूसरे पर विश्वास होना चाहिए, चाहे कोई किमे कहे जाओ, थमने नहीं भटकना चाहिए। ठीक कहो बाबू थम, किते ना किते समझ लो मेरे पे गलती होगी। हाँ, ठीक सै चौधरी साहब, कोई बात कोनी। ठीक सै, ये इस घर में रहे, मैं मेरी बेटी ने ले जाऊंगा। क्यों, अगर इस घर में भी ये रहेंगे तो मेरी बेटी का घर नहीं बसण दे सकते ये। ना ना चौधरी साहब, किसी बात करो आप, क्यों लेके जाओगे? मैं उस जड़ ने खत्म कर दूंगा जो मेरे घर की नींव ने खोखली करेगी, जो मेरे बाळकां ने इस कदर देखे सै अक उन्हें चैन के सांस भी नहीं लेने दे। बाबू, लालच में कोई गलती। हो रहा लालच है, तेरी या ए सजा है। जित तन्ने बेरा पाटेगा जमीन जायदाद अर माल खजाना के हो है, जित तू कमाओगा। इब बाबू के होटल में खाओ था। हाँ, हाँ, मैं सारा काम कर लूँगा। काम कर रखा है, या तो मेरी भलमानसी मान, अक मैं तन्ने घेर आला घर देण लाग रहा। जाके उठे पड़ जा, ना तन्ने उरे ते दाना मिले और ना और कुछ, अपना कमा अर खा। बाबू, आगे तो गलती ना होगी राखी। हाँ। देख। मैं इसा मौका छोड़ता ए कोन्या अक आगे थम फेर गलती करो। अरे सांप ने के मारे, वो कह्या करे सांप की माँ ने मारे, थाली जामण तय रह जा। थारे बरग्यां का यो है वो सब। अरे इस तै पहले अक मैं अपना आपा खो बैठूं, दोनों घेर कान्या हो लो। बाबू, जो हो गया वो हो गया, बंधी बुहारी। चुप! बंधी बुहारी, थमने बेरा बंधी बुहारी के चीज हो है? अरे कदे देखी है के? अक आंगण में एक सीख तै बुहारी लिकड़ जा। बंधी बुहारी उसे ने कह्या करे, जो एक परिवार में अगर गलत चालता हो, उसने एक जगह बांध के रखे, उसकी गलती सुधारे। फिर ना बापू। जी घर के बड़े गलती करेंगे तो छोटे करेंगे के? गलती वैसे वही लखण सीखेंगे। बस आखिरी मौका। कोई मौका नहीं। थारा अक्ल जिद्दे लागेगी, माँ के करेगी? माँ का घणा ए सूखता हो तो उसने भी गले ले जा। चाल, अपनी करनी की सजा मिलेगी, जब भी बुद्धि लगेगी। वो बड़े बूढ़े कह्या करते ना, अक जिसा बोओगे, उसा ए काटोगे। राजी हो लो हो, अक हाँ, हम बेईमाना करां हां, भाई तै बेईमाना करां, कुणबा तै बेईमाना करां हां। खड्डा तो खोदो हो उनके खातर, लेकिन इंसान नै पड़ना पड़े है खुद नै उसमें, उसके पाछे ठोकर लागे है। जिद उसकै अक्कल आवै सै, हाँ, मन्नै गलती करी थी, पाछे स्याप लिकड़ जाओ, लाठी मारे जाओ, कुछ नहीं होंदा। और चौधरी साहब, जो मेरे घर में होया है, उसकी मैं गलती मान लूंगा आपसे। कोई सी बात कोनी। और बेटी, एक गलती मैं तेरी भी मानूं हूँ। इतनी बड़ी बात होगी, कम से कम पहले बड़े बुढ़िया तै बूझ के नै फिर घर तै बैग ठाणा चाहिए। नू बैग ठा के नहीं जाणा चाहिए घर तै। कम से कम बड़े छोटे की इज्जत रखा करें। जब तै नू घर तै लिकड़ जाएगी तो इस माणस की क्या इज्जत रहेगी? बाबू, मेरे पे भी गलती होगी, छोह छोह में मन्नै यो कदम ठा लिया। समझो बेटा, जिब बाळक पे गुजरे है ना, तो आपा खो दे है, इसमें तेरा कसूर कोनी। अगर थारी जगह मेरे साथ या कहाणी हुआ तो हो सके है मैं बैग ठा के जाऊंगा। जा, तेरे बाबू खातर किमे चाय पाणी बणा, रोटी टुक्का बणा। बेटा। आ जाओ चौधरी साहब।